जी, बताएं, किस मांग को लेकर यहाँ पहुँचे हो? मोर हस्बैंड शंकराचार्य हॉस्पिटल में ड्यूटी करते हैं, ऑक्सीजन प्लांट में। ओकर साथ मारपीट होय रहिस हे, डॉक्टर ने मारपीट करे रहिस हे। तो फिर हमर साथ जो हमर जोहार छत्तीसगढ़ क्रांति सेना वाले भैया मन ह जब हमर न्याय के लिए गए रहिस हे थाना में, तो मोर न्याय, मोर पर एफआईआर तो लिखिस, मोर एफआईआर ला मैं 14 दिन भटके के बाद, लेकिन भैया मन जो गए रहिस हे क्रांति सेना वाले भैया मन ह, ओकर मन के ऊपर एफआईआर कर दिस। और ऐसे ऐसे कतरो, मतलब, बहुत ऐसे कंपनी हे जो हर जगह क्रांति सेना वाले जोहार छत्तीसगढ़ भैया दीदी मन जतिक मदद करत हे, तेकर मन के ऊपर प्रार्थी के सुनवाई नहीं होत हे, प्रार्थी के न्याय नहीं होत हे। यहाँ जोहार छत्तीसगढ़ के ऊपर यहाँ एफआईआर कर देथे। तो मोर यही मांग हे कि जितना जोहार छत्तीसगढ़ क्रांति सेना मदद करत हे पीड़ित परिवार के ऊपर, तो ओकर मन के ऊपर एफआईआर कर देथे, तो एफआईआर नहीं होना चाहिए। और जितना भी एफआईआर हो हे अभी तक, ओला वापस लिए जाए। और यही मांग है। अगर मान लो ये मांग वापस नहीं होती तो आगे आप लोग क्या करेंगे? आगे हम ऐसी लड़ाई लड़त रहिबो अपन, जब तक हमर मांग पूरा नहीं होत रही तब तक हम लड़त रहबो अपन लड़ाई। और आगे ये एफआईआर होय हो, आगे ना बढ़े और बढ़ना ही नहीं चाहिए आगे भाई। काबर बढ़ही है, जब मदद करे बर आए हे जोहार छत्तीसगढ़ वाले हा, तो होना नहीं चाहिए, आगे बढ़ना नहीं चाहिए। शासन प्रशासन ला ध्यान देना चाहिए कि छत्तीसगढ़ जोहार पार्टी मदद करत हे तो शासन प्रशासन ला भी मदद करना चाहिए। ये सब चीज। अपना नाम बताइए। मोर नाम ममता साहू है, मैं शंकराचार्य हॉस्पिटल में ड्यूटी करती।